ह तुही ल उठा के पटक दिही। वाह, सही बात हे मोर भाई। मैं कहि देंव। कइसे जी? अरे भाई। हाँ। अभी में हमर दाई ददा मन ह। अच्छा। छट्ठी वाले भइया घर छट्ठी भात खाय ल गे हे वो। हाँ, हाँ, हाँ। अभी में घर में कोनो नइ हे। हाँ, हाँ। मात्र दोनों कोई बर हवन। तब कइसे होई? चल फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। हाँ। अउ अघवा के मैं मर जातेंव दाई, मैं मर जातेंव दाई। अइसे कोई फोकट के आंसू गिराइस? हाँ। त ओकर आँखी ल फोर दूहूँ मैं, नइ बचाहूँ मैं, हाँ। काबर? वो हमर लानल बाई हे। हाँ। ओला कई लाख खर्चा करके वो बाई ल शादी करके लाए रथन। लाए रथन। कई ठोक तूफान, कई ठोक स्कॉर्पियो गाड़ी लगाए रथन। लगाए रथन। मइन नाचा के दिन संगा साथी ल अलग से कइयो पेटी दारू ल पियाए रथन। पियाए रथन। वो बाई ल जइसने कबो। हाँ। वो बाई मानना चाहिए। अउ नी मानिस त? तोर फेर फंसाई दूहूँ मैं, हाँ। मैं समझ गेंव मोर भइया। हाँ, हाँ। हमर लानल बाई हे ते हमर हिसाब से चलना चाहिए सोचत हस मोर भाई। त जी। लेकिन नहीं छोटू लाल, हाँ। समझबे ना मोर भइया। काय? तो एक लक्ष्मी रे। ये पूछी वाली? वाह रे पूछी वाले। त का? छोटू लाल, हाँ। ओह गौ लक्ष्मी मोर भाई। अउ ते कहाथस ते ह? हाँ, मैं कहाथों ते ना, हाँ। बहु लक्ष्मी हे। अउ साथे साथ इला ना गृह लक्ष्मी भी कहे गे मोर भाई। अउ एती ल आवत ते ह? ओ आवत ते ह? हाँ। वो एक लक्ष्मी चे मोर भइया। ले आवो सेमरा टीला वाली लक्ष्मी। अमुआ के डाली बइठे कोयलिया ना। चल तो ते घर चल ते। बइठे कोयलिया बुला ना। आ दैया, आ दैया। बइठे कोयलिया आवत हे। ना। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना। आवत हे। कोयलिया ना। अमुआ के डाली मा बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया ना। बइठे कोयलिया। भइया। समय आधी रात। अब ये माईलोगन के जात। काहे आती, कहाँ जाती अकस्मात? तो जल्द से पता लगा के आ। जो आज्ञा गुरुदेव। हाँ, हाँ। जाए बर तो जात हस मोर भइया। अच्छा। लेकिन ये तिरिया के जात, हाँ। सोच समझ के करबे बात। नहीं ते। लगाही दू चार लात। मोला। ऐसा मोला। अरे माईलोगन ला डर गेन ते गजब खा गे। काबर मार के टकराहा हस न रे? अरे हमो मरेद मेछर्रा के जात। अभी? कइसे हमर मेछाच नइ हे ते? हाँ, वही कहाथों। अभी जाथन पता लगा कहाथन। ए, जल्दी से जा मोर भइया। ये बाई। कस गा, न चिन्ह पहचान, न ते मोला जानस, न मैं तोला जानों। कइसे आस रे टाट में मारत हस? मैं मारत नइ हों वो। ता? तोला आरो करत रहेंव। अइसने आरो करथे का? यहाँ रतिया के टाइम। हाँ। थारी में दिया धरे हस। हाँ। लोटा में पानी धरे हस। हाँ। कहाँ जात हस बाई? कस गा, हाँ। मैं तोला पूछथंव, कोनो माईलोगन ला आधा रात घूमना फिरना मना हे का गा? मना नइ हे वो। ता? लेकिन अधरतिया रात कोन? हाँ। विही माईलोगन जाथे। कोन? जेन रथे तेन हा। आई, त ते मोला टोनही कहत हस गा? मैं टोनही कहत नइ हों रे बाबा, ते अपन आप ला टोनही कहवात हस। इला कहिथे दीदी हो, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कहिके। मैं धांधत नइ हों, ते मोर करा के धांधात हस। माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथन गा, तुमन बबा जात मन का जानो? आई बबा के दुख ला बबा मन जानथन या, तुमन माईलोगन मन का जानो? अरे वइसन बात नहीं भइया। का? मोर जोड़ी परदेस गे हे कथों गा। अरे हेमंत, तो, ना चापन। ना चापन। सरपंच? चुप त। काबर रे? जा इहाँ के सरपंच ले बुला। वो सरपंच भैया ले। इहाँ के पटेल ले बुला। पटेल ले घलो। ये गांव में जतिक झन सियान हे, तेला सब कोई बुला के ला। ए गांव के जम्मो सियान मन ला। जम्मो सियान ला। काबर? मीटिंग। मीटिंग। ते लीटिंग लीटिंग मत करे कर यार। अरे यार, त का बात के मीटिंग के बताबे तात रे? ते गांव में रथस, ते खार में रथस रे? वैसे मैं गांव में रथों मोर भाई। ते बाई ऊपर का विपत्ति आय ते नहीं जाने जी। अच्छा, ए बाई ऊपर से का विपत्ति आ गे? ओहो, ये बिचारी जोड़ी छोड़ के हाँ। परदेसी घर निंग गे कथे। अरे रोना ल पारंव तेला। तोर पर ही करती हूँ। ए दिया रे बाबू, ओकरे सेती मैं तो समझा के भेजे रहेंव। ते का कहे का नहीं कहे भाई, तेरे पर बहुत जोर से भड़क गे हूँ। कैसे? परदेसी? भैया, हाँ। वैसन बात नहीं भैया। तब? मोर जोड़ी विदेश गे कथों गा, विदेश। हैं, I am sorry। त माफी मांगत हस? मोर बैठक में आँख हुए मोर दाई ददा हो। हाँ। एवं बैठक में आँख हुए मोर रिंकी पिंकी हो। अच्छा, अच्छा, अच्छा। एवं बैठक में आँख हुए समस्त जीव जंतुओं। अरे जीव जंतु वाला, अरे का बात हे तेला बताबे तात रे? मीटिंग कैंसिल। काबर? इकर घर के विदेशी घर निंग गे हे कथे। एकर मुंह म आगी लगे तेला। चल, चल, काला करे काला। नहीं हे तो ठिकाना रे बाबू। ओकरे सेती मैं तोला बार-बार समझा के भेजे रहेंव, ओ तिरिया के जात नहीं कहिके। ते का कहे का नहीं कहे, बाई हा बार-बार तोर ऊपर बहुत जोर से भड़कत हे। बोटर्रा के ता के? अतका बड़ मर्द जात खड़े हा। नहीं तो का होगे बताबे त? बड़े जन मूछ अउ दाढ़ी रखे हा। तब कैसे होगे? एक झन माईलोगन बदाबद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखतेच हस। वाह, मैं तो छोड़हूँ चाहत रहेंव मोर भाई। ओ कहले भाई, ये बाई तो उठा के पटक दिस रे। बन गे, बन गे। नहीं ते। ये टुरा के नाक के छेदा म निंग जातेंव ता। वो जौन हो जातिस मोर भाई। ये बस्ती में भी देखो देखो हो जातिस मोला भी। हाँ, हाँ, एक काम कर। काय? तेती आ, का बात हे तेला मैं पूछत हों। मैं आए बर आत हों। हाँ, ले आ भाई। मैं गलती करहूँ त मोर सेती मार खा लेबे दादा। ले ठीक हे मोर भैया। हाँ। मैं तोर सेती मार खाय बर तैयार हों, मगर ते ना चुप्पे चाप रहबे। मैं हाँ? हाँ। ये बाई राम शब्द नहीं बोलों मैं। कुछ नहीं बोलना हे तोला। नहीं करेगा। अबे भाई। काय भैया? का बात हे तेला समझा के बता। भैया। हाँ। ए भाई ला इही बात ला समझाहूँ कहत हों। हाँ। ते समझत नहीं हे। एला समझ हे ना? हाँ, एला समझ हे ना? हाँ, हाँ, ले, ले, बता। भैया। हाँ। मोर दिल के बात ला मैं कैसे बताऊँ मोर भाई? बात ला क्लियर कर दे वो मोर बाई। अउ वो बता तो थक रे। ले, ले, बता दाई, बता वो। ले, ले, बता, बता। भैया। हाँ। 18 साल होगे भैया। अरे। मोर पति घर ला छोड़ के चल दिस। अच्छा। तेकरे अगोरा मा। हाँ। ए थारी मा दिया। हाँ। अउ लोटा में पानी धर के ओकर अगोरा करत हथों भैया। हाँ, हाँ। कि कतका देर मोर पति आ जाही तई कहिके। हाँ, हाँ। लेकिन ओकर सन तो मोर भेंट नहीं होइस भैया। हाँ। का ये चंडाल सन भेंट होगे? मोला कहाथे, सम्मान के साथ। मैं समझ गे मोर भैया। कैसे जी? छोटू लाल, हाँ। जैसे भगवान श्री रामचंद्र जी हा, हाँ। 14 वर्ष के वनवास निकले रिहिस मोर भाई। गे रिहिस ना। ओकर साथ में माता जानकी अउ छोटे भाई लक्ष्मण भी गे रिहिस हे। वाह, गे बर महूँ गे रहेंव रे हेमंत। अच्छा। लेकिन जंगल में गुटखा नहीं मिले कहिके आधा बीच ले लहुट के आ गेंव। अच्छा, ओ गुटखा खाय के आदत होगे, तेकर सेती आगे। बचपन से। ओ छोटे भाई लक्ष्मण के अगोरा करत, हाँ। माता उर्मिला 14 साल ले बिता दिस मोर भैया। कस भैया? हाँ मोर भाई रे। ये उर्मिला हा खोरबाहरा के बाई ए का रे? अरे खोरबाहरा के बाई वाले। त जी। छोटू लाल। हाँ। ओह लक्ष्मण के धर्म पत्नी मोर भाई। अच्छा। जे मात्र ओकर अगोरा करत, हाँ। 14 साल ले बिता दिस मोर भैया। हाँ, हाँ, हाँ। छोटू लाल। काय? समझबे ना मोर भैया। हाँ। तो ये नारी ना माता उर्मिला से कम नहीं हे रे। अब ये ओत नारी नोहे। कते नारी? जेन पंचवटी में हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के हाँ, हाँ। राक्षसी रूप ला छुपा के हाँ। सुंदरी रूप धारण करके आ रिहिस तौन। वाह, कोन वाह, सूर्पनखा ल कथस रे? हाँ। अरे। काला सूर्पनखा कहाथव तुमन गई? काला सूर्पनखा कहाथव? तहूँ मन बने बने गोठियाव भाई। पूरा 11,000 वाल्ट करंट हे यार। अलकरहा उरा दुरा झटका देथे। ए दिया मोर भैया, हाँ। काबर भड़कत हे, मैं ओला पूछत हूँ। ले पूछ। अबे भाई। काय भैया? मैं तोला सूर्पनखा नहीं केहेंव भाई। ता? ए छोटू लाल जे बात बोलिस ना, ओकर मैं हा पुष्टि करे हूँ। कहीं ये गांव में छोटू लाल अउ हेमंत ला देख के आए तो नहीं होही? भैया, मैं वैसन नारी नोहूँ भैया। त केदे नारी अस या? मैं तो ये नारी हूँ। हाँ। एक ही धर्म, एक पति नेमा। ओहो। काया बचन मन पति पद प्रेमा। वाह मोर भैया। हाँ। अइसन औरत के हमला बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भैया। ये बताए त जानेंव भैया। जान डारिस ना? हाँ दादा। ले ठीक हे मोर भाई। हे औरत, हे मईलोगन औरत, मोर गलती ल तुमन क्षमा कर दू औरत। अरे, मैं ही तो औरत कस दिखथों रे। अरे, ते तो औरत रे। तब? ये ताय औरत। अरे, टाटा। एक माई। अइसने परवा में बइठे हे गागा। गागा। हव कावे कावे करे कागा। कागा। नइ मिले जोड़ी के सजना। नइ मिले राजा के सती दीवाना। छानी परवा बइठे कागा, कावे कावा करे कागा। छानी परवा बइठे कागा, कावा कावा करे कागा। नइ मिले जोड़ी के सजना। नइ मिले राजा के सजना। आके सुना दे मोला माया के बंसुरी। आके सुना दे ला माया के बंसुरी। तोरे बिना तरसे जिवरा, पानी बिना मछरी। तोरी बिना तरसे जिवरा, पानी बिना मछरी। तोरी बिना तरसे जिवरा, पानी बिना मछरी। तोरी बिना तरसे जिवरा, पानी बिना मछरी। पानी बिना तरसे जिवरा, ओकसी बामी कोतारी। जा, जा, चुड़ैल टिका डर पे। कास रे, वो सट्ठी वाले घर भैया घर आन के के, तोर खाए बर जी छूटत हे का रे? मैं एकाध किलो भुंडा धर के आए, का कहत रहे? हाँ, वो लाख डुबो के रखे हे, छोटू लाल हे, इतानुल बना खवाहूँ कहिके। हाँ, ज्यादा चुरचुर मत कर कहे फिर। ला तो जाना था, तो ज्यादा चुरचुर नहीं खाए कहिके। हाँ। कास रे, का? कास रे, ज्यादा सुनत हे रे। त का कथे यार? अरे का कहा तेरे पहली बने पूछ। ले सुनाओ। सुनत हस भैया, पति हे त बिहाव के चूड़ी, ए मांग के सिंदूर, ए सोला सिंगार हे भैया। आज उही पति के रास्ता देखत हों, इही ला तो कहे गे भैया। हाँ। जिया बिना देह न देह बिना वारी, जइसे नाथ पुरुष बिना नारी। मैं समझ गेंव मोर भैया। हो, अइसन बात ला ते बड़ जल्दी समझ जाथस यार। हाँ मोर भाई। हाँ। छोटूलाल। काय? जइसे शरीर ला। हाँ। जइसे शरीर ला। अच्छा। जीव के बिना शोभा नइ दे मोर भैया। हाँ। वइसने एक नारी ला पति के बिना शोभा नइ दे छोटूलाल। वास्तिकन बात हे दाई ददा हो। हाँ। जइसे पेट ला। अच्छा। जइसे एक बीता पेट ला। कइसे होई? ये बोड्डी के बिना शोभा नइ हे। अरे बोड्डी वाले। अउ रस्ता देखत हवँव। हवँव। अउ बाट ला जोहत हवँव। हवँव। नइ मिले जोड़ी के ये पतियाना। नइ मिले राजा के ये पतियाना। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। नइ मिले राजा के पतियाना। नइ मिले जोड़ी के पतियाना। नइ मिले राजा के पतियाना, नइ मिले जोड़ी के पतियाना, नइ मिले राजा के पतियाना। नइ मिले जोड़ी के पतियाना। वाह, का बताओं कथों मैं हा। एकात चटकन जमाहूं तो पर जाके फेंकाबे। वाह, छोटूलाल, जय राम भैया। ते कहाँ लागेस रे भस्मासुर? मैं तोर साथ लड़ाई करे बर आहों रे। हैं? छोटूलाल, काय? ते मोला नहीं पहचाने भाई? ते कोन अस जी? मैं तोर बचपन के संगवारी हेमंत हरों मोर भैया। हेमंत? हाँ जी। ओ my God. हाँ। नमस्कार। नमस्कार। संधि सुधम आपका स्वागत है। वाह, इहाँ आके बाद तो तोर बिक्कट स्वागत होत हे। हाँ, हाँ। अच्छा छोटूलाल। काय? अच्छा ये बता, आजकल कहाँ आथस, कहाँ जाथस, अउ का काम करथस जी? पहिली तें बता। हाँ। बिक्कट दिन में तोरो से मुलाकात होत हे। हाँ, हाँ, हाँ। या दाढ़ी मूंछ ला बढ़ात रहे हा। हाँ, हाँ, हाँ। बाल के कटिंग ला मैं कटवात रहे हा। हाँ, हाँ। ते का काम करथस जी? वाह, मोला पूछे मोर भाई। हाँ। आजकल मैं सीआईडी इंस्पेक्टर बन गे मोर भैया। का कहे? सीआईडी इंस्पेक्टर बन गे हों छोटूलाल। वाह रे गधा इंस्पेक्टर। वाह, ते मोला गधा बना लिस रे। ते इंस्पेक्टर बन गेस रे। हाँ मोर भैया। हाँ। अच्छा ये बता। का हे? आजकल ते का काम करथस मोर भैया? मोर काम ला पूछे? तोर काम ला पूछत हों। दाऊ घर नौकर लगे हों भैया। कैसे करबे भाई? हाँ। एक बीता पेट बर तो कुछ न कुछ करे लगथे मोर भैया। इही त मार डरथे संगवारी ही चा। हाँ, हाँ। लेकिन ते इंस्पेक्टर बन गे कथस गा। हाँ। ये गरीब के ऊपर कुछ काम लग जाही। हाँ, हाँ, हाँ। ते गरीब के दुख ला हर लेबे संगवारी। वाह छोटूलाल। हाँ। ते कैसे बात करथस मोर भैया? बचपन में साथ में खेलेन खाएन, हाँ। छोटे ले बड़े होएन, हाँ, हाँ। साथे साथ स्कूल गेन। हाँ। तोर दुख ला मैं नहीं हरूं, अउ मोर दुख ला तैं नहीं हरबे, त फेर कैसे बनही मोर भैया? कैसे बनही संगवारी? इही ला कहे गे छोटूलाल। हाँ। कि धीरज धर्म मित्र अरु नारी। आपत काल परखियो चारी। विपत्ति काल में चार चीज के परीक्षा होथे मोर भैया। वीर समझ गे सच्चा यार, सच्चा दोस्त हे संगवारी। हाँ मोर भैया। लेकिन भैया, हाँ छोटूलाल। समय होय बर जाथे। अच्छा, हाँ, हाँ। मालिक मोर घर डाहन देखत होही भैया। हाँ, हाँ। समय पड़ही बिल्कुल मुलाकात करहूँ संगवारी। जरूर मुलाकात करबो मोर भैया। ये गरीब के बिल्कुल ख्याल करे मोर भाई। ये तो जरूर याद करूँ मोर भैया। ले जात हों ना। ले ठीक हे मोर भैया।